आजकल के जौन हमार दीदी लोग बड़ी जा उनकर चाहत का होता जाना तनी कि अरे भर दे ही सोनावा के सेट चाहिए हमके सिवान में दू गो फ्लैट चाहिए। अच्छा तो ठीक बात, दू गो फ्लैट काहे चाहिए भाई? तो एक में मैं रहूंगी और एक में मैं जिम करूंगी। ऐजा आदमी के एगो घर में ना, एक घर के आधा घर में गुजारा होता। हम मुंबई गई बानी, एक होला 3 BHK 2 BHK 1 BHK और 1 RK। 1 BHK में का होला, एगो हॉल रहेला, एगो बाथरूम रहेला, एगो किचन रहेला, एगो रूम रहेला। अब मुंबई में कई लोग 1 ARK में रहेला जिसमें एगो रूम, एगो बाथरूम, एगो किचन होला। लेकिन आजकल के जौन हमार लड़की लोग बड़ी जा उनकर चाहत का होला कि अरे भर दे ही सोनावा के सेट चाहे हमके सिवान में दू गो फ्लैट चाहिए। तो लड़का जाना तनी का बोलेला, अरे करे जा तू जितना कहबू हम उतना खर्चा करब। ओकरा खातिर हम भागल ना है ना। आ यदि हमरा के छोड़ के गइलू तब बुझ ली हम संतोष पागल ना है। तो तनी जोर से बोला जा, नाम हंसई बजाता हम लोग सिवान के कि अगर हमरा के छोड़ के गइलू तो बुझ ली हम संतोष पागल ना है। ये नु भइल बात आवे के बा कि भर दे ही सोनावा के सेट चाहिए, भर दे ही सोनावा के सेट चाहिए, सिवान में दू गो फ्लैट चाहिए। अरे करे जा तू जितना कहबू हम उतना खर्चा करब। ओकरा खातिर हम भागल ना है। आ यदि हमरा के छोड़ के गइलू तो बुझ ली हम संतोष पागल ना है। अरे बना बुझे ज्यादा तू चिड़ई उड़न बाज हो, अरे बना बुझे ज्यादा तू चिड़ई उड़न बाज हो तो बुझ ली हमर हम हई रंग बाज हो, बुझ ली हमर हम हई रंग बाज हो। अरे भर दे ही सोनावा के सेट चाहिए, भर दे ही सोनावा के सेट, पटना में दू गो फ्लैट चाहिए, पटना में दू गो फ्लैट। अबे बन बुझे ज्यादा तू चिड़ई उड़न बाज हो, बन बुझे ज्यादा तू चिड़ई उड़न बाज हो तब बुझली हमर हम